बिलासपुर जिला के ग्राम सरसेनी के आंगनबाड़ी कार्यकर्ता के मनमानी करे के मामला आघू आहे। ग्रामीण मन शिकायत करे हे कि आंगनबाड़ी कार्यकर्ता ह आंगनबाड़ी के काम ल छोड़ के कोयला डिपो म काम करे जाथे। बता दन के आंगनबाड़ी कार्यकर्ता मंजू नायक अपन काम ल छोड़ के अतिरिक्त काम करथे। उंखर कहना हे कि ओ ह आंगनबाड़ी महीना म कभू-कभू आथे अउ आंगनबाड़ी ल सहायिका के भरोसा छोड़ देथे, जेखर ले समय म आंगनबाड़ी नइ खुलय, न ही लइकन ल कुछु पढ़ावय। ग्रामीण मन बताइस के 15 दिन म एक बार कार्यकर्ता ल आंगनबाड़ी म देखथे। जब मीडिया के टीम उहां पहुंचिस, त देखिस के 11 बजे तक आंगनबाड़ी नइ खुले रहिस। जब कार्यकर्ता मंजू नायक ले पूछे गइस, त अपन सफाई म कहिस के ठंड के वजह ले कभू-कभू समय म नइ खोल पावय। ग्रामीण मन आंगनबाड़ी कार्यकर्ता ल हटाए जाए के बात कहिन। हाँ, ये आंगनबाड़ी खुलती है? ये आंगनबाड़ी है, खुलती है तो रोज, हाँ। बाकी मैडम नहीं आते, कभी कभी मैडम आता है, हाँ। तो प्रतिदिन सहायिका है, लइका मन के देखभाल करते हैं। मैडम को तो बहुत आदमी नहीं देखता है यहाँ आने। अच्छा, अच्छा। और मैडम का क्या नाम है? मैडम का मंजू। तो यहाँ आती नहीं है? मंजू नायक। यहाँ कभी नहीं आती, कभी कभी आती है? अब आता है, कभी कभी देखता, देखत रहिथन। अच्छा, अच्छा। और कहाँ जाती है इसके अलावा? का पता कहाँ जाथे, कोई काम में जाथे, कोई बोलता है डिपो जाथे, कोई धान लुए जाथे, ऐसे कई प्रकार के। अब गांव छत्तीसगढ़ में कई ठो काम है भाई। तो मैडम से कभी सवाल किए हो आप लोग कि अब मैं अध्यक्ष रहे तो ओकर लिए मैं करे भी रहे। हाँ। तो तब क्या हुआ था? तो आगे आकर अब समझा ली जब इसने आई तेन मन। अच्छा, अच्छा, जो अधिकारी आए थे, अधिकारी आ रही थे ना, हाँ। अच्छा। तो मैं हट गए रहे। हाँ। अच्छा, कौन से आंगनबाड़ी कार्यकर्ता हैं आप? सरसेनी। सरसेनी। कितने क्रमांक का? 1। अच्छा, रोज आपका जो आंगनबाड़ी लेट में खुलता है, उसका क्या वजह है? नहीं सर, अब सुबह का टाइम है, ठंड का मौसम है, तो हो जाता है, 10 बजे खुल जाता है। अच्छा, आज 11 बजे तक नहीं खुला था, क्या कहेंगे इसके बारे में? खुलता है सर, आज लेट हो गया, आज वो समूह में पैसा निकाले हैं ना, तो उसी में थोड़ा लेट हुआ है। अच्छा, आप कितने लेट में आए, इसका क्या वजह है? मैं सकरी जाऊंगी पैसा के लिए करके। अच्छा, आप कहीं बाहर भी काम करने जाते हैं आंगनबाड़ी कार्य छोड़ के? नहीं सर। अच्छा, ग्रामीणों ने जानकारी दिया है? नहीं। आज कितने बजे आप आए हैं ये आंगनबाड़ी में? अब अभी आई हूँ सर, टाइम तो नहीं देखी हूँ। लगभग क्या टाइम हुआ होगा अभी? अब पता तो नहीं, नहीं देखी हूँ। लगभग टाइम बताएंगे? तो नहीं देखी हूँ मैं सर घड़ी। अब घड़ी च नहीं देखी हूँ, आई हूँ, जाऊंगी सकरी पैसा के लिए घर। ठीक। अभी रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।